तो संगवारी हो, अगर आप मन ला भी लगथे अमलेश नागेश ह फिल्म इंडस्ट्री ला छोड़ दे हे, तो जरा रुको, असली खेल तो अब स्टार्ट होए हे। कुछ महीना पहले अमलेश नागेश ह सीजी फिल्म इंडस्ट्री में मचे कंट्रोवर्सी के कारण सीजी फिल्म इंडस्ट्री ला छोड़े के ऐलान कर दे रहिस हे। अउ ये सुन के ना हम फैंस मन ला बहुत ही ज्यादा दुख घलोक लगे रहिस हे। लेकिन भाई, अभी हाल फिलहाल में एक ठक वीडियो आइस हे, नेक्स्ट पार्ट 2026 अमलेश नागेश के। अब सोचो, एक ऐसे आर्टिस्ट जेन ह अपन अकेले दम में कोई भी मूवी ला हिट कराए के दम रखथे, वो ह अगर अचानक ऐसे फिल्म इंडस्ट्री ला छोड़ दिही, तो बात बहुत बड़े होही ना। लेकिन अब आप मन ला जो खबर बताने वाला हावों मैं हा, वो ह एकदम हैरत अंगेज हावे। सूत्रों के अनुसार यार, अमलेश नागेश ह अब ना अपन खुद के प्रोडक्शन हाउस लॉन्च करने वाला है। हाँ यार, ये सब कुछ ना 9 अगस्त तक अनाउंसमेंट घलोक हो सकथे। अब सोचो यार, अमलेश नागेश जैसे क्रिएटिव आदमी, जेन ह ना तो कोनो ट्रेंड ला फॉलो करे, ना तो काकरो दबाव में आए। जब वो खुद के बैनर स्टार्ट करही, तो वो सिर्फ फिल्म नहीं बनाए, एक ट्रेंड सेट कर दिही। देखो यार, अमलेश नागेश जो भी करथे ना, वही ट्रेंड बन जाथे, अउ ये ओकर सबसे बड़े ताकत हरे। वो काकरो कॉपी नहीं करे, अउ वो ओरिजिनल करे के कोशिश करथे, अउ कुछ अलग हट के करे के कोशिश घलोक करथे। देखो यार, हमर सीजी फिल्म इंडस्ट्री में कभी तक टैलेंट के कमी नहीं है, कमी हावे तो सिर्फ सपोर्ट अउ प्लेटफॉर्म के। अमलेश के खुद के प्रोडक्शन हाउस ह ना, ये गैप ला पूरा कर सकथे। काबर कि भाई, अब अमलेश नागेश के सिर्फ एक्टिंग नहीं, ओकर डायरेक्शन, प्रोड्यूसर अउ ओकर विजन सब कुछ देखे बर मिलही। जैसे कि आप मन ला पता होही, सतीश जैन के नाम से ना ओकर फिल्म मन चलथे, वैसे ही अमलेश नागेश के नाम घलोक एक ब्रांड बन चुके हे। अउ आदमी मन ह ओकर नाम से ही थिएटर जाथे। अब अगर सोचो, वो ह अपन प्रोडक्शन हाउस में खुद डायरेक्ट करही, खुद स्क्रिप्ट चुनही अउ नवा टैलेंट मन ला मौका दिही, त सीजी इंडस्ट्री कुछ अलग लेवल में जाही यार। अगर लॉन्च के दिन अमलेश नागेश ह अपन आने वाला फिल्म के ऐलान कर दिही, त ये तो एकदम क्रांति ला दिही यार, पूरा सिस्टम ही बदल जाही। काबर कि ये सिर्फ वापसी नहीं होय, एक क्रांति हरे। अउ मैं ह ये बात ला एकर सेती कहाथों, काबर कि मैं खुद देखे हूँ यार, अमलेश नागेश ह बिना कुछ बड़े बैनर, बिना कुछ बड़े सपोर्ट के एक छोटे फिल्म ला हिट घलोक करवाए हे यार। अमलेश नागेश ही हरे जेन ह एन माही फिल्म प्रोडक्शन ला पहचान दिलाइस हे अउ ओला एक नया मुकाम तक पहुंचाइस हावे। अगर आप मन घलोक मानथो अमलेश नागेश के नया प्रोडक्शन हाउस ह सीजी सिनेमा ला कुछ अलग रास्ता दिखा सकथे, तो ये वीडियो ला शेयर करो, ताकि हर वो आदमी तक ये वीडियो पहुंचे जेमन ह सीजी फिल्म इंडस्ट्री ला पसंद करथे अउ इहाँ अच्छा अच्छा मूवी देखना चाहथे। अउ कमेंट में बताओ, अगर वो प्रोडक्शन हाउस लॉन्च करही तो ओकर नाम का। तो चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।